જાહેર માં વિદ્યાર્થી નું ગળું કાપી હત્યા સ્થાનિકોનો ઉગ્ર વિરોધ સમજાવવા આવેલા ડેમેયર લોકો આડે હાથ લીધા સુરતના ના લિંબાયત માં વિદ્યાર્થી ના હત્યા કરાઈ રોહન નામના યુવક નું ગળી કાપી હત્યા કરાઈ દીપક નામના યુવકે હત્યાને અંજામ આપ્યો સૂત્ર મેયર નરેન્દ્ર પાટીલ સમજવા જતા લોકોએ આડે હાથ લીધા સુરતના લિંબાયતમાં એક ગોજારી ઘટના બની છે બનાવ છે બાલુ અને પાંડુના નજીકે એક વિદ્યાર્થીનું પામી છે આ ઘટના બાદ મોટી સંખ્યામાં લોકો લીંબાયત પોલીસ સ્ટેશન પહોંચ્યા હતા અને ઘેરાવ કર્યો હતો અને ન્યાયની માંગ કરી હતી સુરતના લીંબાયત વિસ્તારમાં આવેલ બાલુ અને પાંડુના અડ્ડા નજીક રોહન નામના વિદ્યાર્થીનું સરા શહેરમાં કાપીને હત્યા કરવામાં આવી હતી

દરમિયાન લોકોનો રોષ વધુ ઉગ્ર થતા લીંબાયત પોલીસે હળવો બળ પ્રયોગ પણ કરવાની ફરજ પડી હતી દરમિયાન એક મહિલાને પુરુષ પોલીસે પકડવાનો પ્રયાસ કરતા લોકોએ વિરોધ કર્યો હતો લોકોએ કહ્યું કે વિદ્યાર્થીનું ગળું કાપીને સરાજ હત્યા કરવામાં આવી હતી આ મામલે પોલીસની કામગીરી સામે પણ સવાલ ઉઠાવ્યા હતા અને ઝડપી ન્યાયની માંગ કરી હતી સાથે જ લોકોએ આરોપ લગાવતા કહ્યું હતું કે સ્કૂલ ની બાજી અડો ધમધમે છે પરંતુ કોઈ કાર્યવાહી કરવામાં આવતી નથી જોકે રોહનની હત્યા કેમ કરવામાં આવી તે અંગે પોલીસ તપાસ કરી રહી છે જ્યારે હત્યારો દીપક હાલ પણ પોલીસની ની પકડ થી દૂર છે इस घटना में एक व्यक्ति जो है विक्की उसका नाम रोहन है उसको उसके पहचान के एक व्यक्ति दीपक पाटिल ने चक् मार के हत्या किया है इस घटना में रोहन जो डिजोरी का रहने वाला है वो अपने मामा के घर जो पास में है वहाँ पे आया हुआ था उसके पास में जो आरोपी है उसका घर है आरोपी के मामा के घर से जो रोहन आता है तो उसको मिलने वहाँ आता है फिर तो उन दोनों के बीच में बातचीत की होती है और तो बातचीत के बाद आरोपी ने विक्कीन को चप्पू मार दिया था पुलिस तो इस इस में कर रही है अभी जो है उसको हमने तो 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 इंफॉर्मेशन मिली है इसमें दो एंगल पुलिस के सामने स्पष्ट तौर से आ रहे हैं जिसमें एक एंगल ऐसा है कि जो विक्टीन है उसका अफेयर आरोपी के किसी तरीके के साथ था तो इसी वजह से आरोपी ने उसको चप्पू मार दिया हो या फिर एक और एंगल भी आ रहा है जिसमें हमें यही इन्फॉर्मेशन कि जो आरोपी है उसके पास विक पहले भी दो बार पैसे मांगे थे और इस बार इसी बार भी पैसे मांगे थे तो जैसे उसने मांग दी तो दो या तीन जो भी एंगल हमारे सामने आ रहे हैं वो तो सारी इन्फॉर्मेशन हम आपका कर रहे हैं इसमें भी हमें इन्वेस्टिगेशन में जो भी प्रूफ मिली थी जो एविजेंसी थी और जो भी ड्रेस्थ सामने आएगा उस हिसाब से हम आगे कार्यवाही करेंगे इस घटना में आपके लोगों की जो रजुआत हुई थी आ, लोगों का कहना था कि वहाँ तो पर कुछ लोग परेशान करते हैं करते हैं लेकिन पुलिस आए दिन वहाँ पे चेकिंग भी करती है व्हीकल चेकिंग पेट्रोलिंग रोज होता है इसके ऊपर हम पाँच से सात दिन में फॉम्बिंग भी करते हैं इसमें कई अस्थानिक लोगों के ऊपर कार्रवाई की जाती है अभी तक उस जगह से कोई भी लोगों ने आके किसी भी तरह की कोई भी रजुआत नहीं दी है पुलिस को कोई इंफॉर्मेशन भी दे दी है इसमें जो लोग थे जो ये रजुवात कर रहे थे कुछ ना कुछ विस्तार के रहने वाले भी नहीं है इसलिए हमें लग रहा है कि कोई ना कोई लोगों को भगका रहा है उनको मिस कर रहा है और इसमें पुलिस जो कामगिरी कर रही है इसमें कहीं ना कहीं डिले करवाने की या विक्षेप करने की कोशिश कर रही है पुलिस काफ़ी मेहनत से काम कर रही है हमने आरोप आरोपी को तो भी राउंड अप कर लिया है अब और भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं ताकि उसमें से हम जो इसका रूप को है वहाँ तक पहुँच सके और तो उसके ऊपर कड़क से कड़क कार्यवाही कर सकें